Praise God. Hallelujah. Hallelujah. ओके करेक्ट आहे का जागी आवाज मुलांचे प्रेज गॉड आम्ही स्टार्ट करूया बापाचे पुत्राचे आणि पवित्रात्म्याचे नावे आमेन मंगळा बाप्पा या वर्त्या वेळापासून तो आम्ही तुका अर्घ दिता आयच्या दिसा परत तू आमकां सांगात हाडलाय या तुझ्या वर्त्या मागापासून आम्ही तुका अर्घ दिता पवित्रात्म्या तू आमचो कुमकदार मजतदार जावन आसाय आयच्या दिसा त्या उतरांत असली सतत वेळ आमकां उगडापे करच्या खातीर आनी सरळ रितीन समजूनच्या खातीर आम्ही तुका अर्घ दिता आणि तू आमकां कितें शिकयताय ते आमच्या जिवितांत कार्यरुपाक घालून तुझ्या नावाक महिमा दिवंक फावो जावन दी अशें एकल्यानी हे जिवीत दिवचे उतार स्वीकार करून तुझ्या वाटेन सरून तुझी खुशी करून तुका महिमा दिवन मागता हे मागणे करता तुझ्या पुता जेजू क्रिस्ता मरिफात आमेन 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 प्रेज गॉड हालेलुया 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 ओके ऐका जागी उलोवचें क्लियर आसा गी कोणी म्हणे सांगितलं की माईक ऑन कर प्रेज गॉड पण आम्ही देवाचे उतार घालया देवाच्या उतरा मार्फत आम्ही शिकया कीर्तन 43 3 कलम डबल्या प्रेज गॉड
कोणी वाचयात गे बायबल वाचतात गे प्रेज गॉड आज आम्ही शिकया उजवाडा विषयात उजवाडाचं महत्व किती त्याच्या विषयात आम्ही सड आणि सड शिकया प्रेज गॉड हालेलुया हालेलुया पळया हांगा काल एक बरयला पळया धाड तुझो उजवाड आणि तुझे सत ती म्हाका वाट दाखोव आणि तुझ्या पवित्र दोंगराक तुझ्या निवासस्थानाक व्हरून पावो प्रेज गॉड हालेलुया हालेलुया पळय हांगा दावीद बरीत उलयता धाड तुझो उजवाड आणि तुझे सत म्हळ्यार उजवाड आणि सत सांगाता येतात आमकां कोत्ता आमकां उजवाडा असल्यार मात्र आमची कामां सारक्या रितीन करूंक जाता उजवाड असल्यार मात्र पावना ती आम्ही सताच्या वाटेन गेल्यार आमची वाट आमकां खंय जाय त्या सारक्या वाटेक पावता त्या देखून हांगा दावीद म्हणटा धाड तुजो उजवाड आणि तुझे सत ती म्हाका वाट दाखोव प्रेज गॉड केदाळा आम्ही उजवाडा चलता आणि सतान चलता तेदाळा काय जाता म्हणजे वाट म्हाका सारक्या रितीन वचूंक जाता तेदाळा मात मुखार वळयता आणि तुझ्या पवित्र दोंगराक तुझ्या निवासस्थानाक व्हरून पावो प्रेज गॉड तर आज एक सवाल आमच्या जिवितांत आज देवान दिल्ले जिवीत अनुभव करिना जाल्यार ताका एक कारण म्हळ्यार इम्पॉर्टंट उजवाड आणि सतांत चलून ना केदाळा उजवाडांत चलता आणि सता प्रमाणे चलता तेन्ना म्हज्या जिवितांत देवान दिल्ले ते जिवीत अनुभव करूंक हांव शकता प्रेज गॉड हालेलुया हालेलुया प्रेज गॉड ऐकता पुस्तकां क्लियर प्रेज गॉड हालेलुया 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 पळय त्या देखून इम्पॉर्टंट काय म्हळ्यार आमच्या जिवितांत आमी उजवाडांत आसचे आमकां कोत्ता काळोख कितलो भिरांकूळ कित्याक म्हळ्यार केदाळा आमी उजवाडांत आसता तेदाळा मात्र आमी काळोखाच्या कामाक पयसावंक जाता जर तर एक व्यक्ती काळोखांत आसा जाल्यार ताचे जिवीत बदलाचे जाल्यार ताणें उजवाडाक येवचें उजवाडांत मात्र ताका सारके रितीन काही सुकून पडला काही करेक्शन करूंक आसा ते समजता जर तर तो व्यक्ती उजवाडा मुखार येना जाल्यार ताच्या जिवितांत बरेपण पळोवंक साध्य ना त्या देखून आमी उजवाडांत आसचे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रेज गॉड हालेलुया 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 ते देखून मुख्य वाक्य पळया तिसरा जोआव चॅप्टर 8 एकच अध्याय आणि तिसरे ओळ काय बरयला तू सात्विकपणी जियेताय म्हणून हांगा आयिल्ल्या थोड्या भावांनी सांगलेल्या वेळार म्हाका जाल्लो संतोष इतलो आणि तितलो न्ही हे जाय की सताचे वाटेन सदांच तू विश्वासी जावन समकालाय प्रेज गॉड हांगा गायसा विशयांत उलयता पौलो तो काले तू सात्विकपणी जियेताय म्हणून हांगा आयिल्ल्या थोड्या भावांनी सांगलेल्या वेळार म्हाका जाल्लो संतोष इतलो आणि तितलो न्ही जाय की सताच्या वाटेन सदांच तू विश्वासी जावन समकालाय प्रेज गॉड म्हळ्यार गायसाचे जिवीत सता नितीचे आणि प्रामाणिकपणाचे जावन आसले म्हळ्यार आमकां कोत्ता दोन टायपाचो लोक आसा थोड्यांचे जिवीत भितरल्यान पाड आसता भायल्यान बरें आसता ओके थोड्यांचे जिवीत भायल्यान बरें आसता भितरल्यान पाड आसता आणि थोड्यांचे कशें म्हणयात भितरले जिवीत बरें आसता पण भायल्यान पळयतना एकदम काडोर दिसतात म्हळ्यार डबल एक्टिंग म्हणटात केदाळे आमकां कोत्ता डबल एक्ट करूंक बारीक कश्ट आतां एका फिल्म स्टाराक तूं डबल एक्ट कर म्हळ्यार ताका बारीक कस जाता एक रोल सुकल्यार एक डायलॉग सुकल्यार तो बारीक जागृतायेन करीचे पडटा तशेंच आमच्या जिवितांनी क्रिस्तांवपणांत दोन नमुन्याचे आसात अनेक रितीन सांगचे जर
एक कोण देवाचेर पातयेनी ना तो मनीस ताची भायली कार्य बरी असतात पण भितरल्यान वायट जिवीत असता. अनेक तरेचे सांगचे तर आम्ही देवाक सत्मंता म्हणटा देवाची भुरगीं म्हणून म्हणटा पूण आमची बाह्य कार्य मुखांतरी जेजूक संवसाराक प्रगट करिना. ताका लागून हर एकल्याच्या जिवितांत दोन असतात, एक मुखार एक भायर. जायते जण मुख्य जिवीत बऱ्या तऱ्हेने जियेतात पूण तांच्या वैयक्तीक जिवितांत काळोखांत आसात जायते जण. त्या लागून आमच्या जिवितांत जायते देवान दिल्ले ते बरे पळोवन आमी पळोवंक शकना. आमी जायते फावटी मागण्या करता जावं पुरो, देवाचे उतर वाचता जावं पुरो, हेरांक शिकयता जावं पुरो, एक एरियांत आमी आनीक काळोखांत आसा. जे दाडा आमी त्या उजवाडाक येता ते दाडा मात्र आमच्या जिवितांत त्या समस्येदार आमकां भायर येवन जाता. त्या देखून हांगा पावल सांगता कारण तो सात्विकपणी जियेताय तो सात्विकपणी जे हांगा आयलेल्या थोड्या भावांनी सांगलेल्या म्हाका जो पसंत इतलो आनी तितलो न्ही, निसायड सततच्या वाटेन सदांच तूं विश्वासी जावंक सांगताले. म्हळ्यार ताचे मुख वैयक्तीक जिवीत या भायले जिवीत एकाच रितीन आसले. जायते फावटी आमचे जिवीत दोन टायपार असता, मुखार एक फाटी एक. त्या देखून आमच्या जिवितांत जायते फावटी आमी समस्याक प्रॉब्लेमाक आमी पडटा. त्या दाडा आमचे जिवीत आमी उजवाडांत आसता त्या दाडा मात्र आमच्या जिवितांत उजवाड सांगता आनी तसो उजवाड आमी हेरांक दिवंक शकता. प्रेज गॉड, हालेलुया, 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 हालेलुया. त्या देखून पळया आमी मुखली वळ पळया 1 जॉन पहिलो अध्याय 5:25 वळीन. प्रेज गॉड. सॉरी 1 जॉन 1 उजवाड आम्ही ताचे काम ऐकलो आणि तुमका प्रगट करता तो संदेश हो. देव म्हणल्यार उजवाड. प्रेज गॉड. पण आमकां काय म्हणला देव म्हणल्यार उजवाड. आम्ही काय म्हणटा उजवाड देव. उजवाड देव न्ही, देवाच्या उतरा प्रमाणे देव म्हणल्यार उजवाड. ते जाल्यार आमी उजवाडाक देव करता त्या देखून आमी पळयता जायते उजवाडाक पुजा करतात. सूर्याक ताका एका कळ्ळें. हांगा देवाच्या उतर क्लियरली बरयला देव म्हणल्यार उजवाड. उजवाड देव जावंक जायना. देव उजवाड हे ताचे काही खडो कुस्सो ना. समजलें की तर उजवाडाक आमी पुजा करता जाल्यार आमी देवाक पुजा करिना. देव म्हणल्यार उजवाड. उजवाड देव न्ही. आता म्हणटात पळय मोग देव. मोग देव न्ही. देव म्हणल्यार मोग. देव म्हणल्यार मोग. मोग देव जायना. जर मोग देव जाता जाल्यार कित्याक इतले जण एकामेका मोगाक मोस करतात. देव मोस करपाक गेलो देव मोस करता कोणी उलयनात असं तुमचे कळटा. प्रेज गॉड, हालेलुया. देव आमकां मोस करता आनी देव आमकां मोस करिना. जाल्यार तुमकां आसलें जें आमी उतरा प्रमाणे येताना देव म्हणल्यार मोग. मोग देव न्ही. मोग देव जाल्यार आमी आमचो मोग निश्कपटी आसता आसलो. एकामेका आमी फसय घातल्या. एकामेका आमी देवा सारकेच्या मोगाची येतल्या. देव मोग जावन आसा. मोग देव न्ही. कळ्ळें. देव मोग. मोग देव न्ही. त्या देखून आमी काय करया देवाच्या उतरा प्रमाणे आमची थिंकिंग चेंज करया. आलोचना आमी बदलया. त्या वेळा मात्र आमच्या जिवितांत आमी देवाची महिमा पळोवंक जाता. प्रेज गॉड, हालेलुया, हालेलुया,
हांगा करेक्ट करूया आम्ही ताचें आयक घाल्लो आणि तुमकां प्रगट करता तो संदेश हो देव म्हणल्यार उजवाड ताचे थंय काळो कस ना प्रेज गॉड हालेलुया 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 आणि मुखार घालप देवा सगळे आमी एकवटान आसा म्हूण सांगू न्हू आमी काळोखान चलता जाल्यार आमी फटकिरी कित्याक आमी सदा प्रमाणे जियेना प्रेज गॉड हांगा क्लियरली बरयलां जर तर हांव उजवाडांत आसा म्हणून सांगू न्हू हांव काळोखान चलता जाल्यार ह्या काळोखाची कामां करता जाल्यार आमकां कोता उजवाडा मुखार काळोख रावंक शकना काळोखाची कामां काळोखाची सगत कितें म्हणून आमकां कोता काळोखाची पिडा समस्या कश्ट पुरा काळोखाची उजवाड येताना काय जाता काळोख सोडून येता काळोख आमकां सोडून येता आमकां कोता एका रुमार काळोख असल्यार खाली आमी लाईट ऑन केल्यार बरोबर हे असलो काय जाता काळोख नापाय जाता या भायर येता म्हणजेत त्या रीतीन आमचे ते उजवाड असल्यार तेंची काळोखाची सकत आमचे वयर अधिकार वरूंक शकना आमी असो रीते त्या देखून आमी उजवाडांत जिवचे म्हळ्यार जेजू तो उजवाड ह्या संवसाराचो आमकां तेणे उजवाड केला आमी उजवाडा प्रमाणे जिवंक आसा ते उजवाड आपणायचे जाल्यार त्या उजवाडा सांगात आमी आसूंक आसा ते उजवाडा सांगात असल्यार मात्र आमचे थंयचो काळोख ह्या संवसाराची खंयची समस्या पिडा आमकां बदल करूंक जायना कित्याक ते उजवाड आसा ते काळोखाक ओवरकम करूंक जायना कित्याक उजवाड काळोखा वयर अधिकार चलयता ते आमी आसतले त्या देखून आमी जाणा जावया देवा समय आमी एकवटान आसाव म्हूण सांगून आमी काळोखान चलता जाल्यार आमी फटकिरी कित्याक आमी सदा प्रमाणे जियेना जर तर आमी देवा समय आसाव या उजवाड आसाव म्हणून सांगून आमी काळोखाची कामां करता जाल्यार म्हणजे जिवीत भायर एक भितर एक जाल्यार म्हज्या जिवितांत ती देवाची महिमा पडोवंक जायना प्रेज गॉड पूण मुखार बरयला उजवाड पूण देव उजवाडाक आसलेल्या बरी आमी उजवाडाक जियेता जाल्यार आमी एकामेकाची एकवटान आसा जालें या शिवाय ताच्या पुत्र जेजूचे रगत आमकां सरपंचांनी नितळ करतले प्रेज गॉड हालेलुया हालेलुया आमी तो इम्पॉर्टंट सगळ्यांनी म्हणल्यार आमी ताचे दायकलो संदेश हो देव म्हळ्यार उजवाड त्या देखून आमकां कोता देवान संसार रचताना पयलीं उजवाड आसा केलो कित्याक देवाचो तो एक स्वभाव आमी जाल्यार पळया उत्पत्ती ग्रंथ पहिलो अध्याय तिसरी ओळ प्रेज गॉड हालेलुया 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 ओके पण मी वचता देवान म्हणलें उजवाड जावन आनी उजवाड जालो प्रेज गॉड देवान पयले उजवाड देवाक हर एक रस येत असले पूण देवान पयलो रचलो उजवाड मागीर ताचो अर्थ देव म्हळ्यार उजवाड ते उजवाड आसा ते काळोखाची कामां आसूंक नजो जर तर आमी उजवाडाक आसाव देवा संगी आसाव देवाच्या उतरा प्रमाणे आसाव जाल्यार आमचे ते काळोखाची कामां आसूंक नजो जर काळोखाची कामां असल्यार आमच्या जिवितांत संपूर्ण रीतीने ती देवाची महिमा पडोवंक साध्य जायना प्रेज गॉड पण मुखार बरयला देवाक उजवाड बरो दिसलो देवान उजवाड काळोखांतल्यान विंगड केलो म्हणटा देवाचे उतर त्या उजवाड आनी काळोख सांगत आसूंक जायना तर देवाची भुरगीं सैतानाचें काम करूंक साध्य ना तर हांव देव आसूं जाल्यार हांव उजवाडांत आसा जाल्यार हांवें त्या काळोखाच्या कामाक पयस आसूंक जाय कित्याक म्हळ्यार केदाळा म्हणजे ती उजवाड येता काळोख आपाप पयस येता प्रेज गॉड हालेलुया हालेलुया हालेलुया
हालेलुया. त्या देखून देवानं रचताना पहिलं रचलं ऊस वाड आणि ऊस वाड त्याने काय केले खाळोखात आणून विंगड केलं आणि ऊस वाड खाळोखात आणून विंगडलं त्या ऊस वाड आणि खाळोख समाज संसार गेला त्या देखून हांव देवाचे उतार ऐकता जाऊन पुरो हांव शिकवण दिता जाऊन पुरो या हांव कितेंय बरी कामां करता जाऊन पुरो तर म्हजे ते खाळोख असल्यार तो ऊस वाड हेरांक सारक्या रितीन वाटोवरूंक साध्यना त्या देखून हांव ऊस वाडांत असल्यार जाल्यार जाता म्हजो उजवाड हेरांक पडोवंक जाता हेरांक तो उजवाडा मुखांतर हांवें सारक्या वाटेक काडूंक जाता प्रेज गॉड हालेलुया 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 आज एक गणित म्हणल्यार आमी हॉस्पिटलाक गेले हांव हॉस्पिटलाक येताना एक बायल मनीस मेळ्ळी अशें उलयताना देवाचे उतार उलोवन शेअर करनासले हांव ती काल एक ट्रिटमेंटाक आयिल्ली थंय हांवें ताका देवाचे उतार समजणी दिली 1 Peter 2:24 समजायलें तिका आनी जॉन 1:1 कितें समजयलें आनी हांव गेलो मागीर परत ते म्हाका परत वचूंक आसलें दनपारा उपरांत परत ती मेळ्ळी ती म्हणाली म्हजे लागीं अशें अशें तुवें सांगलें उतार हांवें घरा वचून रिपीट करूंक सुरू केलें 1 Peter 2:24 मागीर आमकां टेस्ट आसलें थायरॉयड टेस्ट ती म्हणाली आता थायरॉइड टेस्ट करताना म्हणजे एकदम रिपोर्ट नॉर्मल आसा प्रेज गॉड हालेलुया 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 ते केदाळा जाता म्हळ्यार केदाळा आमी उजवाडान जे येता त्या उजवाडा मुखांत हेरांक वाट व्हरूंक जाता जर तर हांव काडोखांत असल्यार हांव हेरांक वाट व्हरूंक जायना ताका देवाचे उतार म्हणटा एका कुर्ड्यान आनेका कुर्ड्याक वाट व्हरूंक जायना व्हरल्यार ते दोगांय काही पडटात पोंडांत त्या देखून हांवें पयलें उजवाडान जे उजवाडा सांगाक आसाचे काळोखांत पयस आसाचे तेन्ना मात्र हेरांक तो उजवाड दिवंक जाता प्रेज गॉड हालेलुया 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 त्या देखून आमी ऑर्डर वाचले देवान पयलो रचलो उजवाड आनी देवाक तो उजवाड बरो दिसलो आनी देवान उजवाड काळोखांत हाडून विंगड केलो प्रेज गॉड आजकाल संवसारांत जायती काळोखाची कामां जाता आमकां गोत्ता आमकां सांगचे जाल्यार पण आमी देवाचे उतरांत ते पळया कशें म्हणून तेन्ना आमकां समजूंक इजी जाता प्रेज गॉड तेतून जुवांवचो पयलो जॉन गॉस्पल ऑफ जॉन पयलो अध्याय 4 ओळ आनी 5 पळय खाला म्हणटा पळय हांगा बरयलां रसले हल्लीक वस्तो न्हू ताचे तावन जीव जोडलो प्रेज गॉड आनी तो जीवस मनुष्य कुळाचो उजवाड जावंक पावलो तो उजवाड काळोखांत प्रकाशता ताका आटापोवंक काळोखांनी जालेना प्रेज गॉड पळया तो उजवाड काले करता काळोखांत प्रकाशता ताका आटापोवंक काळोखांनी जालेना म्हणटा वय प्रेज गॉड आमकां कोत्ता एक उजवाड म्हणटाना एक ल्हान लायट गेल्यार त्या रुमाक मात्र तो उजवाड येता वय उजवाड एक एक्झाम्पल दिवचें जाल्यार देवाचे उतार सांगता तुम्ही संवसाराचो उजवाड एक 0 वॅट्साचो बल्ब तुमच्या रुमाक या वॉशरूमाक गेल्यार तुमकां कोत्ता तातूंत कितलो उजवाड येता म्हळ्यार तातूंत उजवाड भारी उणो आसा जाल्यार काळोखांत तो उजवाड आमकां इल्लो मनी दिसता पूण देवाचे उतार काले सांगता म्हळ्यार आमकां कोत्ता माथेव अध्याय 5:14 ओळा जावन तुमी संवसाराचो उजवाड म्हणटा ताचो अर्थ तुम्ही त्या बाथरूमाच्या लाईटा बरी नाही तुमच्या घरांत पेटलेल्या उजवाडा बरी नाही तुम्ही काही फंक्शन जाताना पळय तो उजवाड आसा ताच्या बरी नाही या मार्गार येताना उजवाडा पळय ताच्या बरी नाही तुम्ही ताच्या वरते वॅट्स म्हळ्यार तुम्ही संवसाराचो उजवाड म्हळ्यार संवसाराची खंयचीच वायट सकत वायट पिडा तुमच्या वयर जैत करूंक जायना तुम्ही संवसाराचो उजवाड
त्या जाळा मात्र हे 7 जाण जाल्यार आमकां खंयचीच ह्या संसाराचे बाधा करूंक शकना. त्याच देवान आमकां लागले उजवाड, संसार असो उजवाड केला. आम्ही चिंता आमकां आले घरचो उजवाड मात आम्ही संसाराचो उजवाड, संसारांत आनी उजवाडा बरी प्रकाश व्यक्ती जायचे. काळोखाची कामां देवान जेजून नाश केल्यात. त्या देखून थका सत म्हणल्यावर खंयचीच काळोखाची कामां आमचे वयर अधिकार चलोवंक नसो जेजूच्या नांवान. त्या देखून आम्ही उजवाडांत आसची व्हेरी इम्पॉर्टंट. आमच्या जिवितांत सलवणी आसा जाल्यार आम्ही आमकां विसारिया जायत्या संतींनी आमी आनी काळोखांत आसा. एका एरियांनी उजवाड आसा पूण आनी वाटेन काळोखांत आसा. एका लागींसर आमी त्या उजवाडाक येना आमच्या जिवितांत 100% जैत पडोवंक जायना. 100% जैत पळयचे जाल्यार आमी त्या उजवाडा सांगात आसचे इम्पॉर्टंट. जर उजवाडाक आसल्यार मात्र आमी वर्ते जिवीत जिवंक जाता. प्रेज गॉड, हालेलुया, हालेलुया, हालेलुया. तो उजवाड काळोखांत प्रकाश आसता, ताका आटोवप काळोखांत ते जालें ना, साध्यत ना. उजवाड असल्या तरी काळोख रावंक साध्यत ना. उजवाड आयल्यास काळोख थंय सरच. उजवाड आसाचे जाल्यार आमी जेजूच्या एक कोटांत ताच्या उतरांत सांगात वेळ कसो व्हेरी इम्पॉर्टंट. तेका मात त्या उजवाडांत गेले वरवीं आमचे ते असलो काळोख पयले पयस जावता. तितलेंच न्ही, ते उजवाडांत आमी कंटिन्यू आसल्या वरवीं तसो उजवाड आमी हेरांक दिवंक जाता. प्रेज गॉड, हालेलुया, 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 हालेलुया. त्या देखून जेजू ह्या संसाराक उजवाड जावन आयलो, ताणे काळोखाची कामां नाश केलो. त्याच रितीन देवान जेजून आमकां कायला तुम्ही संसाराचो उजवाड. तुम्ही चिंचे नाका ल्हान बल्ब जाऊन पुरो आता ल्हान बल्ब 0 वॅट्स. हे जाल्यार दीस बेता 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 हांवें काले करप म्हणजे वॅट्स सोडूंक आसा. 0 वॅट्स जावन 10 वॅट्स, 20 वॅट्स, 30, 40, 50, 100 पूण तोय पावना. देवाच्या उतरा प्रमाणे तुम्ही संसाराचो उजवाड ताच्याकी वर्तो. एका रिती सांगता सूर्य सगळ्या संसाराक उजवाड येता जाल्यारय तुमकां गोत्ता सूर्य संसाराक एकच पट उजवाड येता. थोड्या सायडीन काळोख आसता, एका सायडीन उजवाड आसता. पूण देवाचे म्हणटा तुम्ही संसाराचो उजवाड ताच्याक वर्तो. खंयचीच काळोखाची कामां जावन दी, खंयचीय काळोखाची सकत आमचे विराधिकार नसो. आज आमी पळोवंक गेल्यार जायते कश्ट पीड आमचेर आनीक चलोन आसात. कित्याक काळोखान आमचे वयर जायत जाला. आमची चिंता संसारी मनशा बरी जाला. संसारीचे मनीस कशे निंतात, हॉस्पिटल आसात कोणाक पिडे आसता. देवान पिडा सोंग ना. देवान आमच्या ताच्या गायने गुण करून आमकां भलायकी दिवन जाल्यार आमी काले करना सांग पिडा मनशा घेवन आसतना आनी खंयचे रुका घेवची. आमी खंयचे पातयेता सत पातयेता उजवाडान दिल्ले आसले त्या काळोखाची सत पातयेता. त्या सक्तीन आमी येता उजवाडांत. खंयचेय वायट सकत जावन दी आमचे वयर जैत व्हरूंक शकना. प्रेज गॉड, हालेलुया, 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 हालेलुया. पण आमी उजवाडांत ना जाल्यार चार पुरा प्रॉब्लेम समस्या जाता पळया. मुनियो प्रोब्स 4:18-19 जाल्यार म्हणटा पळया मुनियो प्रेज गॉड. ಬರಲ್ಲ ನೀತಿವಂತ ಸುಮಾರು ಅಂತ್ಯಚ ಉಸ್ವಾಡ ಬರಿ ಪ್ರೇಸ್ ಗಾಡ್. पण पूर्ण नीती सलता तसो मारोगो अंत्याच्या उजवाडा बरी तसो प्रकाश दिसाचे भरतेपर्यंत वाढता. प्रेस गॉड. नसत्याची वाट खाडोका बरी ते कैसर आगमन पडते कळीत असना. प्रेस गॉड. पण रस्ते मनीस खाडोका बरी ते कैसर आगमन पडते म्हणून तांकां कळीत असना. म्हळ्यार एक्झाम्पल दिवचे जाल्यार आमकां जाता आमच्या तुमच्या घरांनी करंट गेलो म्हणजे आजकाल इन्वर्टर आसात या ऑटोमॅटिक लाईट्स आसात. जर तर खांबे नाटल्या वेळार राती करंट गेलो म्हणजे तुमच्या घरांत भुरगीं आसात जाल्यार तुम्ही काय करतात
इन्व्हर्टर ना तुम्ही काय म्हणतात भुरग्यांक काही पश्चिमांचं नामकान असल्या ते तुम्ही राहा पहिले पूर्णतः आम्ही काय करता आमकां ಗೊತ್ತಾ या जाग्यार ಅಲ್ಲಿ वस्तू आम्ही दवरला या लायटर जावं पुरो कॅन्डल जावं पुरो खाली दवरला म्हणून आम्ही काळोखात कशे आता सस्पून येता पहिले आगलो थोड्या पिटी आमकां ಗೊತ್ತಾ sana खाले आगलो आमकां ಗೊತ್ತಾ त्या घरात आम्ही कित्येक वर्ष जाऊन खाण रावल्या हो जाल्यार खाडो काय असलो ते पायाक टेबल असले आमकां कळत काढ पायाक लागून येता या मुखार मुखार येताना भुरग्यांनी पाय असले पाय लावून सडन आम्ही भियेता म्हळ्यार हाचो अर्थ नसताची वाट खाळोवपा बरी ते खंयसर आत्मत पडते म्हणून तांकां कळीत आसना नसते मनीस खाळोवपाक असलेल्या बरी ते खाडे करता तांकां कळना अनेकांचे सांगचे जाल्यार कोण या संसारांत खाडोवपाक आसा तो काय उजवाड आसा येवंक शकना तो काय म्हणटा ताचे जिवीत पटकांत असल्या बरी स्वताची ओळख नसताना तो काय म्हणटा पियल्यार खाले जावंका सिगरेट मारल्यार खाले जावंक आसा पोर्नोग्राफी पळयल्यार खाले जाता पुरो पळयतात आम्ही करता रॉंग रिलेशन काजाराबाई संबंध दवरल्यार खाले जाता कित्याक तो आतलोन पडटा ताका ಗೊತ್ತು तो चिंता जाले उजवाडाक आसा तो चिंता संसार करता तो ऑलरेडी खाडोखात आसा आणि केदार आतलोन पडता ताका कळना तशें आमी काळोखात सस्पून येता आमकां वता जर तर आमी खंयच्याय एका गांवाक गेल्यार काळोखात गेल्यार आमकां वाट कळना ही वाट खंय येता खंयच्या दिसाक जाल्यार उजवाडाक जाल्यार सुरू जाता कित्याक खाडोखात आमकां ಗೊತ್ತಾ असली वाटेर आमकां जर तर पयशे आमी गेल्या गाडयेर जर तर ते सीट लायन ना जाल्यार आमकां वाट सुद्दां कितले भाग बसत जाता कसं जाता ते म्हाका भोगला हांव एक दिसात गेल्लो राती गाडयेर येताना म्हाका ते वाट दिसाक आरामार गेला पूण राती कन्फ्युजन खंयची वाट खंय येता म्हणल्यार अंदाज ना म्हळ्यार ते रेग्युलर वचना रेग्युलर गेल्यार अंदाज आसता तशेंच खाडोखात असलो मनीस त्याच रिजन दिता खाला जाता तो ऑलरेडी आतून पडून आसा सैतान ताका देवाच्या उतार काय म्हणटा चोर येता फकत चोरूंक लुटूंक नास करूंक ताचे तो ऑलरेडी ताच्या पासान पडला खाडोखाताचो आसा त्याची जिवीत ही निमाणे नासव म्हणटा त्या लागून त्या व्यक्तीन उजवाडांत येवचे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट त्या लागून पळय हांगा बरें नस तांची वाट खाडोवपा बरी ते खंयसर आतून पडटे तांकां कळीत आसना तांकां कळीत आसना कदाळ आतून पडटात खाल जाता तांकां ಗೊತ್ತು ना ते म्हणटात सकड करतात आमी करता त्या लागून आमकां व्यत्यास आसाचे देवाच्या भुरग्यांक आनी संसारच्या व्यक्तीक व्यत्यास आसाचे तुमकां सांगला जर तर दोगांक एक मेल्ल्या मनशाक आनी एक जिवा मनशाक धरल्यार आमकां व्यत्यास कळटा जर तर म्हाका आनी संसारच्या व्यक्तीक एकच जाल्यार म्हाका आनी ताका खाले व्यत्यास आमी म्हणटा देवाचे भुरगे देवाचे उतरान आसा म्हाका आनी ताका खाले फरक कांय व्यत्यास आसा आमी उजवाडाची जाल्यार ताका प्रॉब्लेम येयल्या तुका येजे म्हणना कळ्ळें की पाद्रा बस इश्टांत हॉस्पिटलाक येतात तांकां येजे तुका येजे म्हणना तांकां येवन बरो तुका तूं देवाचो भुरगो तांचे बरी न्ही ते चिंता बसाची आमी देवाची भुरगीं आमी ताच्या गायनी बरी जाल्या आमी भलायकी आमी उजवाडांत जेयता काळोख आमचे अधिकार व्हरूंक शकना त्या लागून देवाचे तुमी संसारचो उजवाड काळोख आमचेर अधिकार सुरूंक नजो आमी त्या काळोखाचेर अधिकार सुरयचे एखाद्या वेळ आयिल्ल्यार ताका जेजूच्या नांवान आमी फर्मावंक देवान आमकां जेजून आमकां अधिकार दिला त्या लागून उडास करया काळोखांत आमी खंडी जावन संपटा खंयच्या वाटेर गेल्यार खंडी जावन आमी संपट पडटा त्या लागून आमचे जिवीत देव आशेता आमचे मुखले जिवीत जावन दी फाटले जिवीत मुखार एक फाटल्यान एक कसलें का नासाचे मुखार एक भायर एक आतां एक्झाम्पल सांगचे जाल्यार आतां आमी देवाचे उतार दिता ब्रदर म्हणटा आमकां काजार जाला आमी घोव म्हणटा बायल आसा भुरग्यांक बापूय म्हणटा वावर करता पुरो आमचे ते चारय जाग्यांनी आमचे जिवीत एकच रितीन आसता न्ही देवाचे उतार दितना मात्र या बायले सांगता म्हजो संबंध कशे आसता काळोखाच्या बरी आसता न्ही उजवाडांत चलता न्ही भुरग्यां सांगता म्हजो संबंध कसो आसता
उजवाडच आसताली काळोखच आसताली. या व्यवहारांत म्हजो वावर करतना कशें ती येता काळोखांत आसाली उजवाडात आसाली तेन्ना न्हू एक पुरा कॅल्क्युलेट जाता. आमी चिंतप जायत्या फाटी कित्याक देव म्हणजे म्हाका आयकना. देव आयकता पूण देव आशिता म्हणजे जिणेचें रुपांतर. पूण आमी देवा थंय येता आमचे समस्या प्रॉब्लेम सॉल्व पूण देव आशिता जालें म्हणजे संपूर्ण पॅकेज मेळाचें जाल्यार देव कसो परिपूर्ण संपूर्ण त्या रितीन हांवें म्हणजे जिवितांत संपूर्ण मेळटे येवंक आसा. म्हज्या आदारान न्ही ताणें केल्ल्या कामा वरवीं आनी पवित्र म्हणजे सत्य आणि तिथे गेला ते भावात असंच मानल्यावरी मात्र प्रेज गॉड हालेलुया हालेलुया. त्यात गोड सूर्या नसत्याची वाट खाडो का बरी ते काही सरात पडते म्हणून तांकां कळीत आसा. नसत्याच्या वाटेर आमी येचे नाका. आमी उसवाडाचे भुरगीं उसवाडान जिवंक आमी प्रयत्न करया. प्रेज गॉड हालेलुया हालेलुया हालेलुया. पळया मुखार पळया जोन्स 12 अध्याय जोन 12:35 जालें म्हणटा पळया. अनेकारान जालें जाता पळया आमी काळोखांत आसल्यार. प्रेज गॉड. जेजून जाप दिली उजवाड तुमचे मध्ये आणखी थोडोच वेळ आसा. तुम्ही काळोखांत संपटानेशे उजवाड आसतानाच चला. काळोखांत चलता तो आपूण खंय वेता म्हूण तो नेणा. प्रेज गॉड हालेलुया. त्यातून परत सांगता देवाचे उतार आमकां वता काळोखांत आमी गेल्यार आमकां कळचे ना वाट आमी खंय पडटा वचून मुखार कोण आसा की कोणकूड आसा की काल आसा की काल लागता की कळना. केन्ना आमी उसवाडांत आसा तेन्ना मात आमकां सारके रितीन वचूंक जाता. जायते फाटी आमी कामां सांगची जर तर म्हणजे जिवीत 2 नमुन्याचे आसता. आमकां वता जर तर एक्झाम्पल दिवचें जाल्यार घोव बायलांचे काणये घोवान बायलेचे मोबायल पळोवन वचो जाल्यार या बायलेन घोवाचे मोबायल पळोवन वचो जाल्यार ताचो अर्थ जालें थंय काळोख आसा म्हणून. आमी चिंता प्रायवेसी काडया प्रायवेसी घोव बायला मध्ये बैगी तुवें म्हणजे मोबायल पळोवन वचो हांवें तुजें पळोवन वचो. जर तर थोड्यांची सवय आसा मुखार येताना मोबायलार खाली मेसेज खाली करनासात आयज आसूं तांचे हावभाव पुरो चेंज जाता. कित्याक तशें करचें तसो अर्थ घाल्या म्हणजे ते काळोखाची कामां आसात. प्रेज गॉड हालेलुया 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 हालेलुया. त्या देखून काळोखची कामां आनी उजवाडीची कामां सांगात वचूंक जायना. ते सैतान आमकां ट्रॅप करना आमकां गुत्ता. सैतान खाले करता म्हळ्यार आमकां कशें फसयता म्हळ्यार एक मसलेक आमी गरी घालता. त्या मसलेक गोत आसना त्या गरयेंत ताचो जीव येता. तर तो जीव येता म्हूण गोत आसल्यार थंडी जावन ते बेट खावंक बसना तो. ते ताच्या आशा वरवीं ताका कळीत आसना ताका सिरकाता आनी उलू मरता. त्या सैतान आमकां ट्रॅप करता. आमी काले करता काळोखाची कामां सिरियलां पळोवन ही संवसारचो लोक काले करता ते पळोवन आमी करनासा आजकाल. आमकां गुंतून आमी ऑलरेडी काळोखांत आसा. जर तर त्या काळोखांत आमी कंटिन्युटी गेल्यार थंडी जावन देवाच्या उतरा प्रमाणे खाले म्हणटा उजवाड तुमच्या मध्ये आनी थोडोच वेळ आसा. तुम्ही काळोखांत संपटाने उजवाड आसतना चला. काळोखांत चलता तो आपूण खंय वेता म्हणून नेणा. ताका कळीत आसा. प्रेज गॉड हालेलुया हालेलुया हालेलुया. आनी तितलें तर उजवाड तुमचे सवय आनी आसतना उजवाडाक सत माना. जवळ तुम्ही उजवाडाची भुरगीं जाताले तर उजवाडाची भुरगीं जायचे जाल्यार उजवाड म्हणल्यार देवाक आमी सत मानिजे. देव म्हणल्यार उजवाड. तर देवाचे उतार मात्र आमकां उजवाड दिता. आमकां कोत्ता देवाचे उतार आमच्या पावलाक दिवो. आमी किर्तन 119 105 वाचता म्हज्या जिविताचो उजवाड केन्ना त्या उजवाडाक हांव मेटा काडटा. आतां आमकां कोत्ता आतां आजकाल स्ट्रीट लायट आसात. पयले ते लॅम्प पॅन पुरो आसताले
तातूं कितलो उजवाड दिसतलो. काल आमकां इल्लो मात जाल्यार मनीस काय करता त्या उजवाडाक मॅटा काडटा, मॅट काडून ताका खंय वचूं वचना त्या जाग्यार पावता. ताका देवाचें उतर सांगता, म्हजे उतार तुज्या पावलाक दिवो. दिवो मात्र उजवाड केदाळ जाता म्हळ्यार त्या दिव्याक हांव मॅट घालतना म्हळ्यार देवाचे उतार खाले सांगता त्या प्रमाणे करेक्शन कर मुखार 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 येताना म्हज्या जिवितांत उजवाड येता, म्हजें जिवीत उजवाडाचें जाता. म्हजें जिवीत उजवाडान जाताना म्हज्या सरावंडिंगार तो प्रकाश पावता. त्या प्रकाशांत जायते जण देवात येवंक साध्य जाता. त्या देखून जर तर तो जीव म्हणलो देवाच्या उतरांत हांव म्हजें मॅट काडिना म्हळ्यार म्हणजे करेक्शन करिना जाल्यार म्हज्या जिवितांत उजवाड जावंक साध्य ना. ताका देवाचे उतार म्हज्या जिवितांत उजवाड जायचे जाल्यार हांव ते दिवो काडूं न्हू म्हळ्यार देवाचे उतार म्हज्या पावलाक दिवो म्हजे जिणेचो उजवाड केदाळ जाता. ते मॅट त्या दिव्यांत काडल्या वेळार म्हळ्यार ते दिवो म्हळ्यार देवाचे उतार ते काडून म्हज्या जिवितान करेक्शन केल्यार म्हजें जिवीत उजवाडान आसता. प्रेज गॉड. हालेलुया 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 हालेलुया. त्या देखून पळया मुखार आमी कंटिन्यू करया. जोंसो 3रो अध्याय काय म्हणटा, जॉन चॅप्टर 3 वर्सेस 19 to 21. पळया देवाचे उतार म्हणटा, तिनीच अशी जातली उजवाड संवसारी आयलो खरे एक दीस न्ही जावंका, पूण आपली खर्तुवां खोटी जाल्ल्यान मनशान उजवाडा प्रास काळो कसो सोड केलो. प्रेज गॉड. पळया देवाचे उतार क्लियरली बरयला ना. उजवाड संवसार आयलो खरे, उजवाड म्हणलो देव ह्या संवसाराक मनीस जावन आयलो, पूण आपली खर्तुवां खोटी जाल्ल्यान मनशान उजवाडा प्रास काळो कसो सोडपाक केलो. म्हळ्यार मनशाक खाडोकान जिवंक खूब बारी बारी दिसता. पिवणे गम्मता मारूंक फटी मारूंक अनैतिक संबंध ही पुरा काळोखाची कामां. डबल मिनींग जोक्स जावं दी या एकामेका तरणाट्या चलयांनी मेसेज पास करचे जावं दी, तरी काजारा भायर संबंध जावं दी या कामात भ्रष्टाचार जावं दी, तरी एक काळोखाची कामां. त्या लागून ते तांणी काळजी तांतून प्लेजरमेंट तांणी चिंतात. तांकां गोता न्हू तांणी ऑलरेडी तांणी ट्रॅपार पडल्यात. आमी व्हडलो सांगलें देवाचे उतार, सोर येता फकत सोरूंक लुटूंक आनी विबार नाश करूंक. आमचे जिवीत नाश करूंक जाय. आमकां तो तात्कालिक सुखाच्या आशेन घालून त्या काळोखाच्या कामात घालून आमचे जिवीत तो नाश करूंक पळयता. आज आमी बघता कितली कुटुंबां या वायट सवयाक लागून सोरो पिवणे ड्रग्स अनैतिक संबंध या कामात भ्रष्टाचार करून आपले जिवीत उगडयला. जायते जण बंदेत आसा कित्याक तांणी काळोखाच्या कामाक संगात दिल्यावर. जर तर ते उजवाडांत आयले तर तांच्या जिवितांत ते शांती समाधानान जियेत असले. प्रेज गॉड. ताका म्हणटा उजवाड संवसार येयलो खरे, वय देव आमच्या पासून तरीके पासून आयला, पूण आपली कर्तुवां खोटी जाल्ल्यान मनशान उजवाडा पास काळो कसो सोडपाक केलो. कोणाक उजवाडा लागीं येवंक नाका. पूण हांगा बरयला खोटेपणांत जातल्या मनशाक उजवाड म्हणल्यार जायना. कोण खोटेपणान जियेता त्या मनशाक उजवाड म्हणल्यार जायना आनी आपले खोटेपण दिश्टी पडल्यान उजवाड असो येना. कोण खोटेपणान जियेता, वायटपणान जिवन आसा, संवसारा लागून जिवन आसा, काळोखान जियेता तो उजवाड असो येना. जायत्या फावटी सिंपल एक्झाम्पल सांगचे जाल्यार थोड्या घरांनी कुटुंबांनी गो पाद्र्या बेंजेरा घेताना घर बेंजे मेळताना चला म्हणटा गो पाद्र्या वयल्यान हांव ना म्हूण तेमनी भितर रावता सुकून येता. समजलें कित्याक ती काळोख आसा. जर तर काळोख ना आमी कोणाक आतां एका व्यक्तीक भियेचे जाल्यार आतां सोरान पुलिसाक भियेचे जाल्यार कारण कितें ताणें सोरला वयली. जर तर आमी आतां पुलिसाक भियेता ना, कित्याक आमी सोरूना, त्या खातीर आमकां भंय म्हणलें ना. तो काल इन्क्वायरी केल्यार ताका सत्य जावप आमकां आसा. तर सोरल्या मनशाक जाल्यार जाता ताच्या मुखार वचूंक भंय दिसता. तशेंच काळोखांत आसलेल्या मनशाक उजवाडाक येवंक काळो जाता. हांगा बरयला खोटेपणान जाल्ल्या मनशाक उजवाड म्हळ्यार जायना आनी आपले खोटे करून दिश्टी पडोन म्हूण तो उजवाड असो येना.
काही म्हणे आईल्यार ताचे पुरा उक्त्या जाता वय आता आम्ही एवढं सांगले थोडे खाली करतात भितर बसून मोबायलान चॅटिंग करतात या फोनोग्राफी नाका जाले की अनैतिक संबंधा विशयात उलयतात धरतात कोण आईलो असो थंय जावन सुकून पळयतात चायना खायना त्या रितीन कित्याक ते काळोख आसा तातूंत त्या मनशाक उजवाडा नाका ती जावन ते सुकारे मागतात आणि ना तांणी रिझन दितात अशें तुम्ही जायत्या फुडें आयकला जावं पुरो ते जाल्यार आमी हेरांक देवाचे उतर दिता जायत्या फुडें काय करतात हे तुमचे काले साहेबा तुमचे आयकले जावचे तुमचे दिल्ल्यावर पुरो फाट जाला म्हणटा कित्याक तांणी ऑलरेडी काळोखान आसात तांकां ते सत स्वीकार करूंक नाका तांकां तांचे करेक्शन करूंक नाका तांचे सूख ते दिवंक नाका कित्याक ऑलरेडी काळोखांत आसात कित्याक उसवाड आमी दिता थंय काले घेतात ते उसवाडान तरी पयसो सोंपळयता जायते लोक तांकां तातूंत तात्कालीक प्लेजर तात्कालीक सूख मेळटा तांकां गुंतून ते टेम्पररी म्हणून हे जाल्यार देवान तांचे ते शास्त्र जावन आसा ताका देवाच्या हजरपणान देवाच्या संगातपणान आमी वेळ कसो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रेज गॉड हालेलुया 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 तातूंत आपले खोटो करून दिश्टी पडोन उजवाड आसा येना पूण सततच्या वाटेन चलता तो मनीस देवाक मानता पळया आणि तसं आपणे केला म्हणून परगट जावचे खातीर उजवाड आसा येता कोण सततच्या वाटेन ताका सत आनी उजवाड सांगात येतात त्याला जो अंश पळयला जो सत आणि उजवाड आणि जिवीत या तीन विषय तो केदाळे उल्लेख करता हांगा पूण सततच्या वाटेन चलता तो मनीस देवाक मानता सत म्हळ्यार आमकां गोता देवाच्या उतरा प्रमाणे आणि तेच केला म्हणून परगट जावचे खातीर तो उजवाड आसा येता जर तर म्हणजे ते काळोख आसा जाल्यार बिलकुल उजवाड आसा येना उजवाड आसा येचे जाल्यार म्हणजे चिंताप आमी बदलीचे पश्चातापावाचे फाटी परताचे सदाळा मात उजवाडात येवंक म्हाका जाता वेचीक पोचून काळोखान गेलो बाप ताची खुशी करूंक जाय आसले त्या दाडा ताणें पश्चातापावलो ताची चिंता ताणें बदलिल्ले मागीर तो परत उजवाडात येयलो तो उजवाडात आसलो ताका उजवाडात जावन पयसो साजे आसले पयसो आपले जिवीत कश्टान गेले दुकराच्या गुड्यार पडलो ते दाडा ताका परिवर्तन जालें मन परिवर्तन केलें परत उजवाडात अशी आयलो त्या उजवाडात अशी आयल्या वरवीं कितें वगडायले परत ताणें घेतले अशे रितीन आमी उजवाडात अशी येवन आमचे जिवीत आमी करेक्शन केल्यार कितें आमी वगडयलां ते परत आमी रिकवरी करूंक जाता प्रेज गॉड हालेलुया हालेलुया उजवाडा सांगात आमी निरंतर रावची इम्पॉर्टंट जायते फावटी आमी पिडा येताना देवात येता पिडा आसतना तूं देवात येना रे राव देवाची बसवण उसार म्हूण केल्यार गांधी तुका पिडा येना लागना तुज्या कुडीन पिडा आयल्या आपणान वेळ उतारता थोडो फावटी प्रेज गॉड हालेलुया हालेलुया तातूंत आमी मिसळ काळोखांत पयसा उजवाडान जिवंक आमी प्रयत्न करचे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रेज गॉड हालेलुया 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 आनी निमाणे आमी एक शिकया वाक्य मुनियो जाल्या मुनियो 10 अध्याय प्रोब्स नीतीच्या मार्गावर चलता तो सुरक्षित चलता वांगटो वाटो धरता तो संपूर्ण पडटा प्रेज गॉड हालेलुया हालेलुया आमी ते इंग्लिशार वाचल्यार तातून बरयतना बरयला प्रेज गॉड पळया वाचता प्रोब्स 10:9 He who walks in the integrity and with moral character walks securely, but he who takes a crooked way will be discovered and punished. हांगा ते इंटरग्रिटी म्हणून दिला इंटरग्रिटी म्हणल्यार आमकां गोत्ता इंटरग्रिटी म्हणलो वर्ड इंटिजर म्हणल्या वर्डात हांव येयला आमकां गोत्ता इंटरग्रिटी या इंटिजर म्हणल्यार आमकां आमी इस्कॉलान शिकताना ते दोन आसात फ्रॅक्शन आणि इंटिजर या इंटरग्रिटी फ्रॅक्शन म्हळ्यार अपूर्ण संख्ये आमकां मॅथ्सांत आणि इंटिजर म्हळ्यार संपूर्ण संख्या संपूर्ण म्हळ्यार आमकां 1 2 3 4 5 6 7 8 9 10 संपूर्ण संख्ये कळ्ळें
फ्रॅक्शन्स म्हळ्यार अपूर्ण संख्या म्हळ्यार 1.5 1.2 1.3 तशें 2.3 अपूर्ण ते कळ्ळें की अपूर्ण तुमकां एक एक्झाम्पल सांगचें जाल्यार एक्झाम्पल हांवें तुमकां पोर काल सांगला एक फावटी एक जोडी आमचे जिवीत कशें आसता म्हळ्यार अपूर्ण आसता संपूर्ण आसना अपूर्ण म्हळ्यार एका एरियांत आमी करेक्ट आसता आनी एक एरियांत आमी सकून पडटा आनी पोर एक सांगलो एवढो आसा म्हाका एक फावटी एक जोडी अंगडीक येतात शॉपिंगाक भायल्या गांवांत अमेरिका थंय वचून परचेस करना तांचो बॉक्स काडून येतात बॉक्स काडून अर्ध्या वाटेर येताना ही जोडी पळय खाले परत सामान खाडी म्हणून बॉक्स ओपन करतात बॉक्स ओपन करताना तांकां आजार जाता एकदम पुरा डॉलरचे पट्टी असता पुरा नेमका शॉक जाता यो आमचो बॉक्स नाही आता खाले करचे जोडी डिस्कस घेऊन नाका हे पैसे ते तो अंगडीचो मालाक सद्देर आसा मिसिंग जाला काले मग ताका एक सोवी काले म्हळ्यार पयले कलेक्शन जाल्ले पैसे ताणें बॉक्सान घालून आट्टीमान कापचे बंडल घर त्या दिसा कितें की सुकून हो बॉक्स तेंच्या हातार गेलो तांचो सामानचो बॉक्स थंय उरलो तशें काले केले त्या जोड्यांनी डिसिशन काडून गेले आमी वचून तो बॉक्स ताका पाटी दिल्या कित्याक हो बॉक्स आमचो न्ही हे पैसे आमचे न्ही म्हणून तांणी पाटी आयली पाटी येवन म्हणाली पळय बाबा हो बॉक्स मी एक्सचेंज जाला आमचो बॉक्स न्ही बॉक्स ओपन करताना ताका शॉक पैसे असल्या बरीत आसा ताणें विचारलें ते पैसे तुमी मेजूनार की ना आमी मेजूना कित्याक ते आमचे पैसे न्ही ताका बारी अजाप जाले आयकून आनी ती जोडी म्हणाली दे तुजो बॉक्स आनी आमचो सामानाचो बॉक्स आमकां दी तर तो अंगडीकार म्हणालो ना तुमी रावा हांव ह्या काळार तुमचे तले मनीस आसात न्ही हांवें जितले म्हणजे पयशे आनी गेले आनी म्हाका फाटी मेळचे ना त्या हांव चिंतो नासलो पूण तुमी ते फाटी हाडले मात तुमी लेखी करूं नाका कितले पयशे आसात खाले म्हणून त्या देखून एक काम करया ही खबर सगळी आमच्या अमेरिका कळाची हांव खाली करता मिडियाक प्रेसाक पुरा करून तुम्ही कितें बरें काम केलां ताच्या विशयार तांकां पुरो सगळ्यांक कळी सांगली ताका ती जोडी म्हणटा नाका बा हांव प्लीज ते करनाका आमकां नाका आमी कितें आसा आमचें सामान दी आमी वेता वता कित्याक तुमी इतली बरी कामां केल्यार तुमी मिडिया मुखार येवंक फाटी सरतात एक तुमी आयल्यार लोकांक कितले बरेपण कळटा हे सगळे लोक ही संवसारांत आसा त्या जाणा तो म्हणटा जर तर हांव मिडिया मुखार आयल्यार हांव प्रॉब्लेमाक संपता कित्याक म्हळ्यार म्हज्या सांगात आसा ती म्हजी बायल न्ही म्हणजे ही आमचे दोगांचे फोटो तो मिडिया मुखार घाल्यार म्हज्या बायले खबर कळटा आता म्हजी एक सवाल तांणी दोगांयनी बरें काम केलें की ना पैसे तांचे न्ही पैसे पाटी दिले की ना म्हळ्यार एका वाटेन तांणी प्रामाणीक आसा पैशाच्या वाटेन पूण आनीक रितीन कुटुंबा जिवितां देताना त्या जाग्यार तांणी काय आसा परफेक्शन ना होल ना अपूर्ण समजले तातूंत इंटरनेट म्हळ्यार अपूर्ण म्हळ्यार जायत्या एरियांनी आमी अशें जावन आसा एका एरियांत आमी सारकी आसा परफेक्ट आसा पूण जायत्या एरियांनी आमी जायते करेक्शन करूंक आसा हे केदां जाता म्हळ्यार देवाचे उतार सांगता कीर्तन 119 105 जाल्यार म्हणटा कीर्तन 119 आमी ऑर्डर वाचले ते प्रेज गॉड जाल्यार म्हणटा तुझे उतार म्हज्या पावलाक देव उजवाड म्हज्या वाटेसो ते जाणा देवाचे उतार म्हणल्यार त्या दिव्यांत मेट करता म्हळ्यार हांव करेक्शन करता हर एका वेळार हर एका घड्या म्हणजे चिंता मन घेता ते जाणा मात ते देवाचे उतार दिवो म्हज्या जिविताचो उजवाड जावपाक त्या देखून आमी आज जावन एक निर्धार करया आमी खंयच्या एरियांत काडोखात आसा त्या एरियांत हांव भायर येया जावन बरो ना बक्षाने राग जायत आसा
या ऑफेन्स मंद कोणचे बिटरनेस करू या मोसरस वाल जायते एरिया करेक्शन करू ते आम्ही त्या ऊस वाडा घेत आहोत त्या ऊस वाडाक काय जातो आमचे भितर असलो खाडो पैसे त्या खाडो पैसे आमच्या जीवित ऊस वाडा त्या देवाच्या उतराप्रमाणे आम्ही या संस्था ऊस वाड जाताना त्यांचे वाईट सकट आमचे वेगळे जैतोरंगो सकना प्रेज गॉड हालेलुया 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 ओके कोणाक म्हणे काय सवाल असा की विचारूंक असा की या तुमका काय म्हणे उघडापण मिळला तुम्ही काय सांगित देवाच्या उतरांत या काय कसा म्हणे असल्यावर तुम्ही ऍड करियेत प्रेज गॉड आणि इल्लो वेळ असा प्रेज गॉड प्रेज गॉड कसा विरोधी उलयतात मी काही सांगूंक असा की समजा लागली काय म्हणे ओके काय नाही जाल्यार आम्ही निमाण्या अर्घ प्रार्थना करूया प्रेज गॉड बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन उमगला बाप्पा आयच्या दिसा तुझ्या उतरामरी पाहत इसाई स्वतः उघड्या केल्यापासून आम्ही तुका अर्घ दित आहोत वै बाप्पा आम्ही आमच्या जिवितांत जर जायत्या एरियांनी उजवाडात असां आणि जायत्या एरियांनी काळोखात असां आयच्या दिसा पवित्र आत्म्याच्या सत्तेनं हांवें तुवें आमकां उघडापे केल्यापासून आम्ही तुका अर्घ दित आहोत या संसारात तू कसं उजवाड जाऊन आयलोय त्या रीतीने आम्ही या संसार उजवाड जाऊन जे जे तू कशी वाटताय त्याच्या पवित्र आत्म्या आमकां खुमो कर खंयच्या एरियांत आम्ही काळोखात असां त्या एरियांत चड आनी चड आमी त्या उतरांत आमची चिंता बदलून करेक्शन करून मुखली मेटा काडून तुझ्या नावाक महिमा दिवन फावो जावं दी शरीर एकल्यानी बरोवन तुझे जिवीत जिवन तुझी खुशी करून बापा पुता पवित्र तुझे एकपोटात जिवन हरी एक या संसारात वाईट सत्यते जैत करून तुझ्या नावाक महिमा दिवन मागता हे मागणी करता तुझ्या पुता जेजू क्रिस्ता मरी फात आमेन Praise God. Hallelujah. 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 पण आमका गुत्ता वाल्या रीतीर असा सकाळी 9:30 जावन 4 वरांसर त्या देखून दयकरन इबरी खबर घरांकी कंट्री त्या जायतो लोक काळोखांत असा ते आम्ही काळोखांत असल्या लोकांक कुमो करता उजवाड दाखयता तांची जिविती उजवाडात येता त्या देखून तुम्ही एकामेका सांगा तुम्ही या आणि हेरांकी बरी खबर प्रगट करा प्रेज गॉड Praise हालेलुया God. Hallelujah. ओके समस्तांक थँक यू व्हेरी मच देव बरे करो. ओके